और ये भोजन भंडार और कबीर साहेब के जो सत्संग होथे, ओकर भोजन भंडारा जो व्यवस्था है, बहुत ही शानदार। और यहाँ जो शोभा यात्रा निकलना है, ओकर लिए भी पूरा तैयारी हो चुके है और बहुत जल्दी यहाँ शोभा यात्रा होना है और माता के आगमन होने वाला है। और थोड़ा देर तरफ भोजन के व्यवस्था है और भोजन भंडारा चालू हो गए। और ए तरफ दिखाओं कि पूरा छोटे छोटे बच्चा मन भी यहाँ सहयोग करत हे, पानी के व्यवस्था करत हे और बहुत ही शानदार व्यवस्था। एक दिन के लिए ही यहाँ प्रोग्राम है आज सत्संग के, प्रवचन के, और ओकर लिए बिल्कुल मतलब भोजन भंडारा में लोगन मन पूरा तैनात है और कई हजारों की संख्या में लोग आना है और पूरा भोजन व्यवस्था यहाँ करे गे हे। बहुत ही शानदार भोजन व्यवस्था है और एकर नज़ारा है भोजन भंडार के। और ये तरफ अगर देख पात हो, अभी सिर्फ स्टार्टिंग बस होए और खाना पीना भी चालू हो गए है। लोगन मन पहुँचे हैं, दूर दराज से आए हुए हैं, ओकर लिए भोजन के व्यवस्था है। और ये तरफ वाले मतलब मैं दूर से सोचत रहे हूँ खाना खाए ल बैठे करके, लेकिन ये मन पूड़ी बेलत हे, पूड़ी बेले के लिए बैठे हवे। और साहेब और बिल्कुल अभी देख पात हो यहाँ भोजन व्यवस्था है, भोजन भंडार में बिल्कुल यहाँ पूड़ी के लिए पूरा तैयारी करे जात हे और बेलत हे और पूर्ण रूप से व्यवस्था हो चुके है और बिल्कुल खाना भी ए तरफ चालू हो गए है। और एकर मन के पूरा मेहनत रंग लाही, एक दिन की कार्यक्रम है हालांकि। और बिल्कुल अभी देख पात हो और ए तरफ एक भोजन भंडारा साइड में है और ए तरफ खाना पीना चालू हो गया, लइका मन खाए के चालू कर डले है। पूरा लइका, सियान, बुढ़वा, जवान सब भिड़े हुए है। और ये देख पात हो और ए तरफ भंडार में भी मैं आप मन ल जाके दिखात हूँ। और का सब्जी बने है, भांटा मुरई, हलवा, दाल फ्राई और चावल पूड़ी और मुरई भांटा, आलू चना और कुछ भाजी, मूली भाजी है। और ए तरफ देख पात हो, आप ला बिल्कुल एक एक ठो दिखात हूँ। और जेन कुंवारा होही तेकर मन के बिहाव हो जही, ऐसे लगथे, मतलब जो सेवा करथे तेकर मन के। तो ऐसे कुंवारा कुंवारा लइका मन लगे हवे ए तरफ। और ए तरफ पूड़ी छना के भी तैयार हो चुके हैं। और देख पात हो, और बहुत बड़े बड़े चूल भी बने हुए हैं। और ए तरफ के नज़ारा है जो भोजन भंडार के, और अभी तेल डाले जात हे और छना के भी निकल चुके हैं। बहुत बड़े बड़े चूल तैयार है और ए तरफ चावल के तैयारी है और ए तरफ चावल भी निकल चुके हैं। और बिल्कुल ए तरफ हलवा भी बनत हे और ये भैया मन पूरा तैनात है और ए तरफ पूरा खाना पीना पूरा तैयार हो चुके हैं। और ये नज़ारा यहाँ के।